महान परमेश्वर प्रभु यीशु ख्रीष्ट के मधुर नाम में यीशु सहाय जनाथी और स्वागत जनाथी ई बिहान के समय में, जे परमेश्वर हमने के सुंदर समय दे और सुंदर मौका दे, फिर से हमने के एक दिन के जोड़ दे सकले। हमने परमेश्वर के धन्यवाद देबो। अब आज हमनी अस्वस्थ ही, स्वस्थ ही, खुश ही, नी खुश ही, दुख में ही, सुख में ही, सब में परमेश्वर हमनी के अगुवाई के है। दुयोटा हमनी के जीवन के लगिन से अति नहीं आवश्यकता है और दुयो चीज के लगिन से यदि हमनी दुख में ही, फिर भी परमेश्वर कहा थे कि धन्यवाद देख लगे और यदि हमनी खुश में ही, तो भी हमनी के परमेश्वर के धन्यवाद दे कहे। हमनी जे भी अवस्था में आही, जैसन भी परिस्थिति में आही, हमनी के परमेश्वर के धन्यवाद दे कहे, कारण परमेश्वर इस दिन के हमनी के लगिन से बना है और उकर में हमनी बहुमूल्य आही। जे सब खुशी में आही, से सब एक सक्सेस के दिन कह के हमनी आनंद बनाबो और परमेश्वर के धन्यवाद देबो। जे मन दुख में आही, तकलीफ में आही, उ सब सोचबो कि हमनी एक परीक्षा ही के, जिस परीक्षा में परमेश्वर हमनी के स्ट्रॉन्ग, शक्तिशाली रहे के लगिन से सिखात है। तो दुयोटा हमनी के लगिन से उपयोगी ही के, तो दुयो में से हमनी के परमेश्वर के धन्यवाद देगा है। अब हमनी धन्यवाद देते हुए आज के वचन के सुनबो, जैसन लिखा थे भजन संहिता 30 अध्याय 5 पद, का कि उकर क्रोध तो तानिक देरी लाई होएला, लेकिन उकर प्रशंसा, प्रसन्नता अर्थात खुशी जीवन भर लाई होएला। होलेओ राइते रोएक पड़ी, परंतु बिहाने आनंद पवाइला। धन्यवाद हो परमेश्वर की सुंदर वचन के लगन से। इस वचन के परमेश्वर ठिन दाऊद उस समय में तारीफ और धन्यवाद करा थे, जिस समय भवन के प्रतिष्ठा के लगिन से दाऊद जखन वो अपन भवन के, अर्थात जेरूसलेम के भवन के तैयार करे समय में वो धन्यवाद करा थे। इटू ना कि वो अपन राज मंदिर के तैयार करे में भी परमेश्वर के धन्यवाद दे। और जखन दाऊद के वचन के हमनी देखिला, दाऊद हमेशा परमेश्वर के धन्यवाद दे, चाहे वो पाप कर रहे, चाहे वो हार जाए रहे, चाहे वो जे कोनो अवस्था में परमेश्वर के धन्यवाद देते रहे और परमेश्वर ओकरे संगे रहत रहे। दाऊद के वचन हमनी के सिखेला कि हमनी के जिस जैसन भी परिस्थिति में रहबे, हमनी परमेश्वर के धन्यवाद देते लगे। होले हमनी उस सफलता के ओर जाइला, जिस सफलता परमेश्वर हमनी के लगे से तैयार करके रखेला। तो आवा, आज वचन कहा थी कि परमेश्वर के क्रोध कितना देरी रहेला? तानिक देरी रहेला, ओलोप देरी ले रहेला और प्रसन्न जीवन भर ले रहेला कहा थे। आज যদিও किसुमान हमनी दुख पाथी, तकलीफ पाथी, उठो तानिक देरी ले ही के हमनी के उकर में खरा उतरे के लगिन से, शक्तिशाली होए के उतरे के लगिन से उके हमनी के सिखाएला। और होलेओ कहा थे, राइते जे मन कांदे ना, उ सब फैजरे आनंद पाएला। हमनी के सब दिन कांदे के नहीं होई, सब दिन हमनी के दुख करे के नहीं होई। एक दिन हमनी आनंद के पाबोई और वो आनंद ही के आनंद जीवन आज दुई दिन के नहीं तो स्थायी हमार आनंद ही के। लेकिन हमनी के जखन दुख में ही, हमनी उस दुख से पार होए के लगे से हमें परमेश्वर में बनल रहे के। आवा, हमने हर एक चीज के लगे से धन्यवाद देते हुए आज के वचन के ही समाप्त करत हूँ। परमेश्वर अपने मन के आशीष करें। धन्यवाद।